जय जोहार, जय श्री कृष्ण संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज हरे हमार शादी के तीसरा सालगिरह, तो हस्बैंड जी ला हैप्पी एनिवर्सरी जी। आप मन देख सकते हो कि ये वीडियो बनात हे, ये भी है हवे यहीं पे। हमला हैप्पी एनिवर्सरी, एनिवर्सरी के गाड़ा गाड़ा बधाई हो। ए लइका मन ए खेलत हवे। चल जय जोहार बोल ए भाभिया। जय जोहार बोलो, जय जोहार संगवारी हो का। भाभिया के मूड अभी खराब है, तैसे लगत है। दीदी ए, ए लड़की, दोनों बहनी यही करत है। तो संगवारी हो, संगवारी हो, आज एनिवर्सरी है, इसलिए सुबह से तैयार हूँ। कमेंट में बताओ कि आज मैं कैसे लगत हूँ। का बोलते हैं, एनिवर्सरी गिफ्ट मतलब आप मन ला मैं नेक्स्ट वीडियो में दिखाऊंगी का है। मोर गिफ्ट आ चुके हैं घर में। और ना बाहर काम चलत है, आज ढलाई है हमारे यहाँ, दुकान बनाथन वहाँ। तो संगवारी हो, बहुत धूप है वहाँ, तो बाहर में ना अदिति के पापा आप मन ला जाके दिखाही कि बाहर का काम चलत हे ना। तो बने रहो ब्लॉग में। जैसे आप मन हमारे शॉर्ट वीडियो ला मया दुलार देथो संगवारी हो, वैसे अउ वीडियो ला, ब्लॉग ला हमार सपोर्ट करे करो, हमारे चैनल ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो संगवारी हो। तो बने रहो ब्लॉग में। देखो संगवारी हो, मोर इतना अच्छा रूम ला अदिति कैसे कर दे। यहाँ देख ना, पूरा ये अदिति करतूत हरे, पूरा पुट्टी हो है ना संगवारी हो, तेला नखोड़ नखोड़ के निकाले हवे। कोई जगह कुछ नहीं है। दिहा तिहा मोर इतना सुंदर रूम ला ना, ई लड़की बिगाड़े है, ई है, ये दे। गौर से देखिए इस शख्स को। अदिति, इधर देख। कुछ बर्बाद कर दिया हमारे रूम को, इसी ने, इसी ने। और अदिति के गाड़ी कहाँ रखा है, देखो संगवारी हो, अदिति के नया गाड़ी, एकर मामा लाए, एकर बर्थडे में नहीं दे रहिस ना, तो बर्थडे के ओकर हफ्ता 15 दिन बाद ना छोड़े बर आए रहिस हे, तो कूलर के शोभा बने है। अदिति गिर गे रहिस, तो अभी नहीं निकालत हूँ गाड़ी ला। ए दे संगवारी हो, छत ढलाई हो तेकर पूजा करे बर ए दे पूजा के सामान, एला छत में जाके फोड़बो, तेकर बाद में ढलाई चालू होही। दे देते ताय ना मम्मी। चल भाभी, अब हम काम करन लाग। इमे काम करबे? वो ड्रम में डालो, ये ड्रम में खड़ा हो, चल काम करबे, चल। ये पानी डालत जाबे एमे, चल, हैं? चल ना, वो जग मत आज जाबे, त तो बर धमेला लाना। ऐसे, ऐसे ही में लेगबे, एमे डालत जाबे में। नानो? नानो का बता ना? नहीं नानो? तो चल, जय जोहार गा संगवारी मन ला। कहा ना? संगवारी हो, ढलाई चालू होने वाला है, संगवारी हो का? हाँ? ये देखो संगवारी हो, ढलाई चालू होने वाला है। ये दे, ये वाले छत ला ढालही आज, पाइप डला गे हे ओमे। और ये दे पूरा सड़क भर मसाला बनत हे, पानी डाल के रखे हे, ओकर बाद में ढलाई चालू होही, ना नोनी? परसों भी ढलाई होही संगवारी हो। ये देखो रेती गिट्टी मने जग पड़े हे, ये रेती गिट्टी में ए वाला जो सेप्टिक दिखत हे, ए वाला, एला ढालिस हे, ये देखो। और एकर बाद में अभी एकर ढलाई होने वाला है संगवारी हो। ये देखो पाइप डाल के छोड़े हन भावे। देखो संगवारी हो, पाइप डला गे हे दुकान के, इस टाइप से कुछ। ये दे, एती बीम हे संगवारी हो, तेकर सेती पाइप आगे बढ़ा नहीं बनिस, तो यहाँ तक डाले हन, ताकि एती अगर लाइट वाइट लगाने रही, तो ये डब्बा से कनेक्शन ले जा सकत हन। यूट्यूब में देखो अपन मोबाइल में। मसाला बनाए के चालू हो गई संगवारी हो। मसाला बनात हे। आज धूप भी बहुत तेज है, एकदम ज्यादा धूप है। देखो, ये भी बहुत ज्यादा धूप है। भागा मुझे लगे। ये दे, ये नया छत ला दिखात हे। ये जो सेप्टिक के छत है, ये परसों ढलाई हो है। ये दे, कुछ इस टाइप से। और वो पानी टंकी दिखत संगवारी हो, एला ए छत में लगाना हे, बड़े वाला छत में। ये दे, अब जब ऊपर में मसाला डालही तब दिखाहूँ संगवारी हो, आप मन ला बने रहो हमर ब्लॉग में। बेटी घाम में मत आना, जा वो जा खड़े हो जा, छैया में जा, जा छैया में जा, जा तोर मोबाइल लाबे। नाटक कर दे के रे। ये फालतू फालतू नहीं करे। ए। का खात हस वो, अदिति? फालतू फालतू नाटक करे। लइसी दाना अटके होही। नहीं अटके, फालतू फालतू नाटक करती थी। अब ये रियल है। अब ये रियल है, अब ये रियल है, सोही अब। ये हमर गोदाम है संगवारी हो, यहाँ रखथे सीमेंट ला, सीमेंट ला यहाँ से उठाए हे। और ये कमैया मन के साइकिल यहाँ खड़े हे, खाना वाना खाथे मन ह। एदे करा बैठ के, एदे, ये राजू मामा मन के घर हरे, नगेन ला बना रखे के नाम से। देखो ढलाई चालू हो गई संगवारी हो। चल चल, हवा में चले जा, बहुत गर्म है, चल। देखो संगवारी हो, अदिति कैसे रिसावत, नाटक करत बहुत ज्यादा। आ बुलात हो त नहीं आत हे, ये दे। आ बेटी, आ। चॉकलेट ला एकर हाथ से छीने हो, ओकर वजह से रे में, हाँ। आजा। काबर परेशान है? ए अदिति। आ चॉकलेट दूँ, आ दे चॉकलेट, आ। आ चॉकलेट दूँ, आ। आ ना। किससे रिसावत देख तो कर रिसैला। ए अदिति, बहुत मार पड़ी तोला। एला अभी खवा नहीं देना मैं, हाँ। काय बेटी, काय एती रखो? ले, एती रख। अब एती रखो। ए, अब ओला फेर हटाही ओहा। ओ दे। ले, ओला ऊपर की रख। ए दे, अब जा, अलमारी ल मारबे अब। अलमारी ल मार अब जा। मारबे जा ना। मारथस ना। ये जगह तो गई। ये ना करना है। उठ के बैठ पहले तो, उठ के बैठ। दे ना। दे ना। दे। ना करता है वो। दे ना, कैसे करत तेला वो? दे, दे ना, दे ना। कितना मस्ती करथे लड़की ह। हा, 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 हा।